दुआरी कैसे आई करीब बानी गरीब बाटे फूटल नसीब हो खाली दुआरी कैसे आई करीब ना बाटे पैसा कौड़ी घर में ना बाटे एको पाई हो एगो कहमरे तकी नहीं खे देव घर कैसे आई हो एगो कहमरे तकी नहीं खे देव घर कैसे आई हो डीजे सुमित एगो कहमरे तकी नहीं खे देव घर कैसे आई हो देव घर कैसे आई हो दुनु बेकत भइल बानी लाचार हो बढ़ल बा भाव बाजार के हजार हो बढ़ल बा भाव बाजार के हजार दुनु बेकत भइल बानी लाचार हो बढ़ल बा भाव बाजार के हजार हो खाना पीना छोड़त बानी तब पुगत नहीं हो खाना पीना छोड़त बानी तब पुगत नहीं हो एगो कहमर तक नहीं खे देव घर कैसे आई हो एगो कहमर तक नहीं खे देव घर कैसे आई हो डीजे सुमित एगो कहमर तक नहीं खे देव घर कैसे आई हो देव घर कैसे आई हो कदी कृपा तनिका त्रिपुरारी परल बा हमरा पया पत भारी परल बा हमरा पया पत भारी कदी कृपा तनिसा त्रिपुरारी परल बा पत हमरा प भारी राइटर विकांत विशु के बन जाई पर छाई हो राइटर विकांत विशु के बन जाई पर छाई हो एगो कहमर तकी नहीं खे देव घर कैसे आई हो एगो कहमर तकी नहीं खे देव घर कैसे आई हो एसडीएम रिकॉर्डिंग स्टूडियो तौली हम बाजार।